पत्राड्या पोळीक फर्स्ट स ब्याडगे मिस्संगी सनाची लिंबे तितले होट चिंचाम हुना उदकान घालनो एक 15 मिनिट तिंबोका एम्मिसंगी थीकिना लायक कलर दिता मुक्काल कप दोसा रईस उदकान धुवनो एक अंगवल्यांतू एक 30 मिनिट्स सुकोका मुक्काल कप उर्द दाळी धुवनो एक धाटा कायलिंतू सना उजेरी ड्राई रोस्ट करचे त्या तांबडे जावका एक प्लेट अंतू रितोन घेवन हें कंप्लीट न्यू ते दोलते आम्ही पत्राड्या पान रेडी करून घेवया हांव हांगा 30-13 पान काडतास मागशीचे नार काण घेवया ह्या चिकीची घोरची करता तशी नार काडचे इम्पॉर्टंट एक मिक्सी जारांतू तांदूळ घालनो त्याला नची पेटी करका आपोडशाक मिठे पेटी म्हण केची कन्सिस्टन्सी तशी जी उर्द दाळी लना पेटी करून घेवच्या हक्का हुरण म्हणता ती मगिरी तिंबेलल मिसंगी चिंचाम थोडे उद्द घालनो लना पेस्ट करका हंगा मिसंगी तिंबेलल दुಕ್ಕುನು वाटूचाक सुलाब जाता मुक्काल टेबल स्पून मीठ घालनो सम मिक्स करका हाजी कन्सिस्टन्सी पळोवन उद्द मिक्स करका चिके धाट मसोलसे जेवका ओटूच्या हंगा 1 ग्लास उद्द घाला 200 ml आसा हे पीठ खावचाक चिके मीठ सुका तशी थोडेची मीठ घालता एक 5 मिनिट धंकून दवरया 5 मिनिट नंतर हाजी कन्सिस्टन्सी पण ती वापस चिके ड्राय जाला थोडे उद्द घालून कन्सिस्टन्सी एडजस्ट करून घेवचे हाजी कन्सिस्टन्सी पन्ना सरोचाक करेक्ट सुका व्हड पन्नाचे मागशी बगल्यांनी मसालो लावचाक स्टार्ट करया व्हड पन्ना मसालो लायन नंतर नेक्स्ट पान दोन वापस मसालो लावचे ओटूच्या हंगा 10 पत्राड्या पान स्टॅक केला साइडाचे अशी फोल्ड करून घेवन मुळा दुखून गट्टी रोल करका ह्या रेसिपीक मरवळा पान चिट्टे पान तेरा पान खंयचे यूज करेत ह्या रोलाक लॉळ म्हणटा ती ह्या मसालान तुम्ही ओटूची 3 लॉळ करेत एक लॉळांतू 8 ते 10 पोडी जाता यात सपूर शिनून घेवच्या बॉम्बे रवांतू दोन्ही साइड बोडून घेवन हुना कायले वयर दवरच्या बॉम्बे रवा बदला तांदळा पिठीक थोडेची गुरण मिक्स केल्यारी त्यावे लायक जाता 5 ते 6 टेबल स्पून तूप नारळ त्याला तूप मिक्स कोणे घालेत तूप घालरी फुरमोन जाता सना उजेंतू बावडी दनकून एक 5 मिनिट बजुका उमते घालून घेवन वापस एक 2-3 टेबल स्पून तूप घालनो सना उजेरी 3 मिनिट भजुका वेंटी तळसन पत्राडो गांटी सुक्याची पुरा रेसिपीज हांव कमेंटान दिता पळयंती ह्या रेसिपींतू ओटूची 24 पोडी जाला आमचे वसरीक सब्सक्राइब करेंती हे वीडियो लाइक करून कोणा पत्राड्या पोडी इष्ट की तांकां शेअर करेंती टेक केअर बाय।